अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, ये बहुत ही प्यारा सवाल उठाया इन सिस्टर ने और मैं कोशिश करूँगी कि इंशाल्लाह। तो प्यारे दोस्तों, आप सब जानते हैं कि अल्लाह सुब्हानहू व तआला ने सबसे पहला रिश्ता मियाँ बीवी का बनाया, ठीक है। इस दुनिया को तख्लीक में लाने के बाद सबसे पहला रिश्ता अगर अल्लाह ताला के नज़दीक मियाँ बीवी का इम्पोर्टेंस रखता है तो हम सबको भी इसको इतना लाइटली नहीं लेना चाहिए। ये बहुत नाजुक रिश्ता भी है और बहुत मज़बूत भी, डिपेंडिंग ऑन आप इस पर कितना काम करते हैं। और ये रिश्ते सब चीज़ें दे रिक्वायर अ लॉट ऑफ हार्ड वर्क, बहुत ज़्यादा डेडिकेशन, मोटिवेशन। और जब आपने अपने जहन में ये ठान ली होती है कि आपने इसी इंसान के साथ रहना है, तो फिर आप नहीं सोचते कि आपको कितनी मेहनत करनी पड़ेगी, ठीक है। फिर आप बस शुरू हो जाते हैं काम करने पे इस रिश्ते पे, क्योंकि आप निभाना चाहते हैं और हमें इसको निभाना भी चाहिए, क्योंकि डिवोर्स शुड बी द लास्ट रिजॉर्ट। आप जितनी मेहनत कर सकते हैं, जितना इसको इम्प्रूव कर सकते हैं करें अपनी मीन्स में रहते हुए, लेकिन जहाँ आपको लगे कि आप सफोकेट कर रहे हैं और इस रिश्ते में आप नहीं सर्वाइव कर सकते, तो फिर तभी अल्लाह ताला ने हमें अलहदगी इख्तियार करने की भी इजाज़त दी हुई है, अल्हम्दुलिल्लाह। लेकिन मेरे दोस्तों, मेरे प्यारे दोस्तों, इस पे ज़रूर काम करो, इस पे मेहनत करें, एकदम से इसको मजाक मत बनाएं, और इस चीज़ को इतना लाइटली नहीं लें कि आज आप शादी कर रहे हैं और चंद माह के बाद तलाक हो रही है। इस तरह रिश्ते नहीं बनते। बज़ाहिर अगर आपको बहुत खुश लोग नज़र आ रहे हैं, वो भी बहुत मेहनत के बाद वहाँ तक पहुँचे हैं, ठीक है। तो ये रिश्ता क्या, हर चीज़ बहुत मेहनत रिक्वायर करती है, और ये तो एक स्पेशल रिश्ता है, तो इस पर ज़रूर काम करें। तो सबसे पहले तो मैं कहूँगी कि आप अपना अल्लाह ताला के साथ रिश्ता मजबूत बनाएं। जब आपके नज़दीक अल्लाह सुब्हानहू व तआला की इतनी इम्पोर्टेंस होगी, तो आप फिर इन रिश्तों को भी, अपने सारे रिश्तों को इम्पोर्टेंस देंगे। तो सबसे पहले अपनी ज़िंदगियों का सेंटर फोकल पॉइंट अल्लाह ताला होने चाहिए। जब अल्लाह ताला के साथ आपका बेहतरीन कनेक्शन होगा, तो फिर आप ऑटोमेटिकली अपने साथ जुड़े हुए सब रिश्तों को उतनी ही तवज्जो, इम्पोर्टेंस दे पाएंगे, ठीक है। नंबर 2, कि अब आप जब शादी हो जाती है, फिर आप दो नहीं रहते, आप एक हो जाते हैं। अपनी ईगोज़ को साइड पर रख देना होता है, बल्कि साइड पे क्या, कहीं बैक बर्नर पे रख कर चूल्हा ऑन भी कर दें, ताकि वो ईगोज़ ख़त्म ही हो जाएं, ठीक है। इस रिश्ते में ईगो अगर आप साथ रखेंगे तो ये रिश्ता बिल्कुल सर्वाइव नहीं कर सकता। तो अपनी ईगोज़ को साइड पर रख दें और बहुत मेहनत करें। एक दूसरे को रिस्पेक्ट, सिंसेरिटी और ट्रस्ट की बहुत ज़रूरत है इस रिश्ते में। वही बात कि रिस्पेक्ट, सिंसेरिटी, ट्रस्ट, जितना आप इस रिश्ते में करेंगे एक दूसरे के साथ, उसके ही बहुत पॉजिटिव रिजल्ट्स निकलेंगे। और दरगुजर बहुत इम्पोर्टेंस रखती है एक मैरिड लाइफ के लिए। बहुत सारी चीज़ें आपको बुरी लग रही होती हैं, लेकिन उनको आपको इग्नोर करना पड़ता है, और इसी में आपकी भलाई है। यकीन माने, एक दूसरे को इम्प्रूव करें हंसी मजाक के साथ। हंसी मजाक जिसे ह्यूमर कहते हैं, उससे गोज अ लॉन्ग वे। यकीन माने, मैं तंज़ो मजाक की बात नहीं कर रही, तंज नहीं करना, हंसी मजाक के साथ आप बहुत सारी बड़ी बड़ी बातें आप समझा सकते हैं दूसरी पार्टी को, और आप इम्प्रूव कर सकते हैं, और किसी को बुरा भी नहीं लगता, ठीक है। इसके अलावा डोंट कंपेयर योर स्पाउसेस विद एनीवन। देखें, हर इंसान में खूबियां भी होती हैं और खामियां भी होती हैं, और आप एक दूसरे को अच्छा बनाएं, एक दूसरे के खामियों को ख़त्म करके अच्छाइयों में तब्दील करें। वो आपने इकट्ठे मिलकर काम करना है। एंड कुछ चीज़ें होती हैं, आर्ग्यूमेंट्स करने का एक टाइम होता है। एक तो सुबह ऑफिस जाते वक्त एक दूसरे के साथ नहीं लड़े झगड़ें, डिस्कशंस नहीं करें। टाइम अपनी चीज़ों को अपने बेडरूम तक रखें, उससे बाहर नहीं आने दें, ठीक है। किसी तीसरे के साथ डिस्कस नहीं करना। और दूसरी चीज़ कि एक तो यही वो चीज़ें हैं, छोटी छोटी बातें हैं जो हम अपनी पेरेंटिंग में भी ऐड कर सकते हैं। हमें चाहिए हम अपने बच्चों की अर्ली ऑन ही ऐसी पेरेंटिंग करें कि वो एक बेहतरीन स्पाउसेस बन सकें इंशाअल्लाह ताला। और आप जो करेंगे, आपके बच्चे स्पंजेस की तरह उसको एब्जॉर्ब कर रहे हैं। आपका अपनी वाइफ के साथ क्या ट्रीटमेंट है और वाइस वर्सा, तो वो बच्चे नोट कर रहे हैं, और फ्यूचर में वो बातें रिपीट करेंगे अपने स्पाउसेस के साथ अपनी मैरिड लाइफ में। तो बहुत समझदारी से, बहुत अक्ल से काम लेना है। और जो आप प्रेजेंट कर रहे हैं, उसको देखने वाले बहुत सारे लोग हैं, आपके बच्चे फॉर एग्जांपल, ठीक है। उनके लिए रोल मॉडल्स बने, और अपनी ज़िंदगी में भी किसी को रोल मॉडल बनाए। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से बढ़ के कोई रोल मॉडल हो सकता है? नहीं।
تو آپ ان کو اپنے ذہن میں رکھیں اور ان کی بتائی ہوئی باتوں کو فالو کریں، اور ایک بہترین زندگی خود بخود ہی آپ کے لیے ریڈی ہو رہی ہوتی ہے ان دا بیک گراؤنڈ۔ اور وہی بات، آرگنائز طریقے سے زندگی گزاریں، رولز اینڈ ریگولیشنز رکھیں، دونوں پارٹی اس کو فالو کریں۔ آپ یقین کریں جب آپ اپنی میرڈ لائف اس طرح سٹارٹ آف کریں گے رولز ریگولیشنز آرگنائزیشن کے ساتھ، تو وہ اتنی آسانی ہو جائے گی جب آپ کے بچے آپ کی زندگی میں آئیں گے تو وہ چیزیں پیس آن کرنا بھی آسان ہو جائے گا آپ کے لیے، کیونکہ آلریڈی ایک اسٹیبل ہوم بن چکا ہوگا۔ ٹھیک ہے انشاءاللہ۔ تو بس جتنا ہو سکے اس رشتے پہ کام کریں، محنت کریں، سنسیئرلی کریں گے جو کام، اور اللہ تعالیٰ برکت ڈالنے والا ہے ان چیزوں میں۔ اور میں سمجھتی ہوں کہ ہر چیز محنت ریکوائر کرتی ہے۔ جیسے میں نے کہا تھا کہ اپنی پرابلمس کو اپنے بیڈ روم تک ہی رکھیں، وہیں ڈسکس ہوں، وہیں ریزالو ہوں، کسی تیسرے کو انوالو کیے بغیر۔ کسی کو پتہ بھی نہیں چلنا چاہیے کہ آپ کے درمیان کیا چل رہا ہے، کیونکہ جب آپ کسی کو انوالو کرتے ہیں، یقین مانیں کوئی بھی آپ کے لیے سنسیئرلی جینوئنلی کنسرن نہیں ہوتا، لوگ انجوائے کر رہے ہوتے ہیں اس چیز کو، تو کسی سے ڈسکس کیے بغیر، اسپیشلی پیرنٹس کو تو بالکل انوالو نہیں کرنا، کیونکہ دیکھیں ہر والدین کو اپنا بچہ عزیز ہوتا ہے، اور سم ٹائمز ان انٹینشنلی بھی پیرنٹس اپنے بچوں کی سائڈ لے لیتے ہیں، جو کہ آگے چل کر زیادہ نقصان ہوتا ہے بنسبت ہیلپ کرنے کے۔ ٹھیک ہے، تو ان چیزوں کو خود ہی ریزالو کریں، اور پھر یہاں پر اللہ سبحانہ و تعالیٰ سے مدد حاصل کریں، دعا کریں۔ دعا از سو پاورفل۔ ٹھیک ہے، آپ جب سنسیئرلی اللہ سے دعا مانگیں گے، اللہ سے مدد مانگیں گے، دعائے استخارہ کریں، تو اللہ تعالیٰ ڈیفینیٹلی مدد پرووائڈ کرتے ہیں، کیونکہ جو ہیلپ، جو گائیڈنس آپ کو اللہ سے مل سکتی ہے وہ دنیا میں کسی انسان سے نہیں مل سکتی۔ تو جب بھی کوئی اس طرح اپس اینڈ ڈاؤنز آئیں، اللہ سے رجوع ہو جائیں، اللہ سے مدد مانگیں، کسی تیسرے کو انوالو نہیں کرنا انٹل انلیس کہ آپ کنفرمڈ ہیں کہ جی یہ انسان آپ کو ان بائسڈ اوپینین دے گا، بغیر کسی کی سائڈ لیے ہوئے۔ ٹھیک ہے، کیونکہ کبھی کبھی انسان کو ضرور بھی ہوتا ہے کہ وینٹ کرنے کی ضرورت ہوتی ہے۔ تو اس کے علاوہ ہماری دیسی کمیونٹی سے ریکویسٹ ہے کہ جب آپ اپنے بیٹوں کی شادی کرتے ہیں، بہویں لے کر آتے ہیں، تو پھر انہیں فلی اوپن آرمز کے ساتھ، صاف دل کے ساتھ ویلکم کیا کریں۔ جب آپ کسی کی بیٹی کو لائیں گے، اسے عزت دیں گے، رسپیکٹ دیں گے، اسپیس دیں گے، تو یقین کریں وہ بھی آپ کو ریٹرن میں یہ سب کچھ دے گی، کیونکہ عورتیں بائی نیچر بہت کمپرومائزنگ ہوتی ہیں۔ اگر انہیں صحیح توجہ، پیار، رسپیکٹ دی جائے تو وہ ایک سیکنڈ بھی نہیں لگاتی اپنے آپ کو قربان کرنے کے لیے۔ تو بس یہ وہی باتیں ہیں، یہ وہی چھوٹی چھوٹی باتیں ہیں جو ہم بھول گئے ہیں کہ ہمیں کس پہ کس طرح کام کرنا ہے۔ تو اگر آپ سنسیئرلی اس رشتے پہ کام کریں گے تو، اور اللہ سے دعا گو رہیں گے، تو اللہ تعالیٰ اس رشتے میں ضرور برکت ڈالیں گے، اور اس کو آگے سے آگے اچھے طریقے سے، بھرپور طریقے سے اس کو بلاسم کریں گے۔ ٹھیک ہے، تو آئی ہوپ کہ میری یہ باتیں کسی ایک کی زندگی پہ بھی پازیٹیو امپیکٹ کریں، تو میرے لیے یہ میرا مقصد حاصل ہو جائے گا اس پیج کو کریٹ کرنے کا۔ اینڈ الحمدللہ ان بہن کا جزاک اللہ خیر جنہوں نے مجھے اس قابل سمجھا کہ میں اس ٹاپک کو ڈسکس کروں۔ بہت شکریہ۔